डुगु ए फोर की डुगु ए फोर की ए फोर की बोलो डुगु ए फोर सोमो ए फोर की बी फोर सोमो सी फोर डी फोर E4 আবার E4 বলো E4 ডুগু বলো E4 E4 কি বলো E4 বলো এসো E4 কি বলো E4 এলিফ্যান্ট F4 পিচ F4 কি ডুগু F4 পিচ G4